टीपा ला बाजा बजात हे। ए दे बैठे हे। तुमन तो दोलखा खटिया में बैठे हो, बुलक तक हो जाही। तिली भूंजत हमर माँ हा, लड्डू बने दे, एकदम गरम हे, तिली लड्डू बनात हन हमन हा। ए दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सब कैसे हो आप मन हा? बने बने हो ना? हमन बने बने हन संगवारी हो। तो मैं गुंजन वर्मा, मोर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। सब ला जोहार करत हूँ। तो आप मन हा वीडियो में बने रहो संगवारी हो। तो आज तो बहुत मस्ती करत हन संगवारी हो। ये दे हमन आज पापड़ बना हन, ये दे देख सकत हो आप मन। ये दे पापड़ हे। अउ ये दे आज हमन हा तिली लड्डू बनाएंगे संगवारी हो। ये दे तिली भी सुखा हे, देख सकत हो आप मन हा। ये दे, हाँ, मोर बबुआ का करत दादा, वहाँ दे। ए दे, मोर बबुआ भी हा का कर दे, टीपा ल बाजा बजा देबे, बाजा नहीं है बबुआ, बजा दे बेटा बाजा। हाँ। देख सकत हो संगवारी हो, मेरे बेटा कैसे टीपा ला बाजा बजात हे। ए दे, दीदी हो जा बेटा। दीदी हो जा। हाँ। दिखा। दे संगवारी। ए दे, मोर बबुआ गिर गे। इति आ बेटा, इति आ, इति आ, इति आ, हाँ, इति आ। देख सकत हो संगवारी हो, कतना मस्ती करत अपन नानी घर आहे त। ए दे, ए दे, हल्का हल्का रेंगे ला भी सीख गे संगवारी हो। तभी 5 बजत हे, त हमन ए दे अभी, अउ गिलास में चाय देत हे दादा, मैं गिलास में चाय नहीं पियो, कप में चाय पीथो। दे, मोर बेटा आवत हे, धर, धर, धर। बाबू, छी, आयुष, दीदी हो जा। ए दे संगवारी हो, मैं हा चाय पियत हूँ, एकदम एक गिलास हवे। उसका नाक ढाक को देखो। ए दे, पोछना। निकाल, निकाल बेटा। ए दे। नहीं निकलेगी। मस्त चाय पियत हन, एक नंबर संगवारी हो। बाबू, कहाँ जाबो बेटा? लड्डू, बब्बू, इधर देखो, बाजा, बब्बू, ए दे, दम, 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 बाजा बजा रे, बाजा बजा रे। देखो, हमर बेटा बाजा बजाथे। डांस कर दे बेटा, डांस कर दे। कैसे नाचथे बेटा? कैसे नाचथे? हाँ, हाँ, हाँ। जय, जय कर दे बेटा, बब्बू। हाँ। केती जाबो? लड्डू। हाँ, हो गया बेटा। वो नानी काय बना, जात पूछ के आबे बेटा। हैं? नानी काय बनात हे? नहीं पिया, जरत हे तो। ए दे हमारा धामा में। पूरे बंद हे। दीदी हो बेटा। तो वहाँ कैसे ना कना आगी डालिस ना, अब कोयला ला, तो तेक ला कैसे? ए, पोका, आ। मैं साड़ी लेगहूँ, वापस आहूँ तो लाने। अच्छा दिखा साड़ी, एकदम एक नंबर माँ कसम। लेन लाहूँ। नहीं, बंद हे अभी। एकदम बहुत शौक रहिस साड़ी पहने के। अच्छा दिखत फोटो, एक तरफा दिखत माँ, माँ कसम मैं फोटो खींचूँ। खिंचा दे। निग्गा मुड्ढा के खींचेंगे। खिंचा दे। बाबू नाकू बोहात हे एकदम। चला बेटा। रेमटी मुतत रहे, तेला सुधार ले ले। बड़े जान के होत ले। तेला सुधार ले ले। रेमटा। का करथे छोटी? का करथे? ए दे संगवारी हो, मोर बहिनी मन अभी पढ़े ल बैठे हे। तुमन तो दोलखा खटिया में बैठे हो, बुलक तक हो जाहू। हाय गाइस। ए दे। सवाल बनात हे, देख सकत हो गणित। ओदे, ओदे पढ़ावत हे। अभी स्कूल ले आहे, अउ ये मोर बेटा ह नीचे में रहिस हे, तेन आवत हे। आजा बेटा, टोपी लगा दो मोर बेटा में। हाँ, आ बेटा, अरे, अरे, धर, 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 धर। आजा, आ बिट्टू। ए दे संगवारी हो, तिली भूंजत हमर माँ हा, अभी लड्डू बनाएंगे हमन हा। काली कन सकट हे त आज बना के रखबो। ए दे, ए बहुत सारा, ए दे गुड़ ला कुचर के रखे हो अभी, ए दे देख सकत हो आप मन ह। ए दे गुड़ माड़े हे, ए दे। अब बहुत सारा सेमी कोन ला चाहिए संगवारी हो, कमेंट करके बताओ, हमर घर ले आप लेके जाओ। बहुत सारा लड्डू बांधत हन। ए दे एकदम गरम हे, तिली लड्डू बनात हन हमन हा। ए दे, आहा, एकदम गरम गरम में बनाए लगथे। जुड़ा दे तहन बने नहीं, गरम में अच्छा बनथे। कोन कोन ला तिली लड्डू पसंद हे संगवारी हो? कमेंट करके बताओ। हमन ला बहुत अच्छा लगथे भाई तिली लड्डू ह। ए दे। आप मन बताओ। आप मन बताओ भाई, कोन कोन ला आगे ओदरा थोड़ा। देख सकते हो संगवारी हो, दीदी को बनाए नहीं आता। तिली लाड़ू खाबो कि काय रहिथे ओ? तिली लड्डू बनाए नहीं आए। जरा थे तन्नू एक ठन नहीं बनाए। मस्ती की डालना है। ये भी एकदम गरम गरम है। मोर कायुष बेटा खाही वो तिली लड्डू। उसके दांत तो नहीं है। वो दांत नहीं तब वो खा डरथे। ए संगवारी हो, एकदम जे गरम हे, जरत हे। लड्डू ह, बना नहीं सकत हन। एती ल देख के बोलना। बने नहीं अब तो। ये दे सकट वाले मन आहे। एकर बर तिली लड्डू बनात हन का। त? चुन्नी निकाले। मुंह निकाले, वो इतने नानथे, हाँ। कर दिया। अरे संगवारी हो, हमर लड्डू बन गए, खाए के भी चालू हो गए। अउ मोर बेटा कैसन झटकत लड्डू ला, ए दे, मैं चाप दीस। बहुत मोर बेटा भी लड्डू खावत हे। दे, ए दे, खाबे बेटा? हाँ। हो गया ना? ए दे संगवारी हो, तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस होही, पसंद आइस होही, तो लाइक और सब्सक्राइब और कमेंट भी कर दू संगवारी हो। तो आज के वीडियो यहीं तक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।